त नशा वशा के बारे में आज के जो हे, तेला कुछ बता ना दाई, कुछ। नशा के बारे में वो दिन ले, वो तहूँ मन ला समझाहूँ बेटा, समझावत हूँ घलो। ते नशा के बारे में बिल्कुल तुमन हा छोड़ देव, नशा पानी बिल्कुल छोड़ देव। अउ नशाड़ी सन तुमन रेंगहू, ते तहू मन नशाड़ी बनहू। अउ का कथे, अच्छा आदमी सन रेंगहू, अच्छा लड़का सन रेंगहू, दोस्त करहू, ते अच्छा बनहू तुमन हा। हव, नशा वाले आदमी सन कभी मत रेंगना। ओ नशा बिल्कुल मत करना बेटा, मैं तुमन समझावत हूँ। अउ का कथे, कथे नहीं, बीड़ी पिए और गांजा पिए, दारू पिए से क्या हुआ? नशा के कोई मरम ना जाने तो नशाड़ी बने से क्या हुआ? हैं? जय जोहार संगवारी हो, जय सेवा, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, मोर नाम हरे जगदेव कुमार और आज वीडियो में आप मन ला देखाहूँ संगवारी हो डोकरी दाई के इंटरव्यू। संगवारी हो, वैसे तो ओकर उम्र होत हे 75 साल, लेकिन ऐसे नहीं लगे कि ओकर उम्र 75 साल हो गए। जबरदस्त इंटरव्यू दीस हे हमन ला। और संगवारी हो, मैं हा इंटरव्यू नहीं ले हों, ओकर नाती ह लीस हे, त मैं हा कैमरा धर रहे हों। और जितना भी अपन एक्सपीरियंस हे संगवारी हो, जो भी अपन जमाना में पढ़िस लिखिस हे और जबरदस्त पढ़ाई होइस हे, और मना पहले गुरुजी मन ह कैसे बड़ मारे, ये सब चीज़ ला बताए हे और बहुत अच्छा अच्छा मैसेज दे संगवारी हो। त ये वीडियो ला अंत तक जरूर देखो संगवारी हो, और हमर यूट्यूब चैनल में आप मन नवा हो त ये चैनल ला सब्सक्राइब करके बेल आइकन ला जरूर दबा दो, जेकर से जब भी मैं हा ऐसने वाला नया नया वीडियो डालहूँ तेकर सूचना आप मन ला मिल जाही। त चलो संगवारी हो, ये वीडियो ला शुरू से अंत तक देखथन। कोन गांव के हरस दाई? मैं गुजरा के हूँ बेटा। यहाँ आहस बिहा के? हाँ। कोन गांव ला आहस? मैं हा देवारभाट के पारा गस्ती टोला ला आए हूँ बेटा। तो कहाँ तक पढ़े रहे त दाई ते हा? मैं हा अब चौथी में फेल हो गए हूँ बेटा, तीसरी ला जान। हाँ। तो काबर नहीं पढ़े त दाई? काबर नहीं पढ़े? अब्बड़ गुरुजी मन मारे बेटा। हाँ। वहाँ एक कनी गलत होय तेकर बर वहाँ घुटना टेकाय बेटा, मुरुम ला कुढ़ोय माड़ी माड़ी करा। हाँ। अउ घुटना टेकाय, हाँ। अउ कलम पट्टी धर रहन ना, ते एक घाव पीठ ल दे, अउ एक घाव चेथी ल दे गा। हाँ। पट्टी सुधा भर्रस ले गिरन, पट्टी फुट फुटी जाय बेटा। हाँ। तहन उहाँ ले डेस्क मड़ाय, हाँ। अउ रूल ल उछाय गा, हाँ। अउ रटारट, रटारट मारे, नहीं ते बोर्डरी लीचे गा। हाँ। बोर्डरी लीचे तहन अब्बड़ मारे, तहन छोड़ दें बेटा पढ़ई ला। त सब्बोच गुरुजी मन मारे कि एके झन मन मारे? सब्बोच गुरुजी मन मारे गा। हाँ। सब गुरुजी मन मारे। हाँ, अब तो असन नहीं है दाई, मारही ते तो अब तो धर के लेग जाही गुरुजी ला, धर के जेल। नहीं। गुरुजी मन बढ़िया बढ़िया रहाय गा, हाँ। उही में नंगत मारे, उही में सुधार डरे घलो। हाँ। जल्दी सोहतरा के गुरुजी रहाय, हाँ। मीधू राम, वो ते कलार गुरुजी रहाय गा, वहू मारे, बिकट मारे। हाँ। तहाने एक झन झाड़ू गुरुजी रहाय। तो चौथी तक पढ़े हस ना दाई? हाँ। चौथी तक? हव। त उ कतना पढ़े रहते ते मैडम बन जाए रहते ओ टाइम में, ओ जमाना में? आठवीं। आठवीं पढ़ के मैडम बन जाए रहते ना? आठवीं पढ़ के ट्रेनिंग में जाते हूँ, 1 साल के ट्रेनिंग। हाँ दाई। हाँ, 1 साल के ट्रेनिंग रहिस हे। हाँ। अब तो 3 साल के रहते ट्रेनिंग ना। हाँ। हाँ। तो 8 साल में अब तो बड़ पढ़े लागथे दाई। में आठवीं पढ़ रहते और ट्रेनिंग में जा रहते हैं साल भर, तहन हो गए मैडम, मैडम, सिस्टर, हाँ। और कोई भी नौकरी तो के साल में हे होइस त दाई, तोर शादी के साल में शादी करे हस? मोर शादी हा 20 साल में होइस हे गा। 20 साल में? हाँ। हाँ, बने टाइम में होय रिसे। त बबा ह मारे कि मारे ते कैसे वैसे है? पहली के मन सियान मन तो बड़ मारे कहिके सुने रहे हो। हाँ, अब गलती देखे ते मारे गा। हाँ। गलती देखे मारे, सियानी में ही करत हे, मुही सौंप दे रहिस हे मोर सियान ह। हाँ। सियानी ला। त एको घाव अच्छा से पीटे हे तोला? मोला? हाँ। भगात भगात ले इहाँ ले, घर ले। एक घाव मारे हे गा। हाँ, ले ना त बता ना त। त भैंसी धोय ल जात रही तरिया। हाँ। त तोला बसिया पटक दे रहिस तोला। हाँ। तहन ते थरथरा के गिर गे। हाँ। तहाने मोर हुरा मुँह ले निकल गे, लइका फड़फड़ावत हे, हाँ। अउ ते वहा तन जावत हस भैंसी धोय ला। हाँ। तोर भैंसी धोई भगावत हे, अउ लइका फड़फड़ात हे, त अइसे केहेंव नी। हाँ। तहान उलट के भैंसी धोए ल नी गिस गा, अब्बड़ लौड़ी खोजिस। हाँ। ये सोंटा, हाँ। सोंटा खोजिस, रटा रट, रटा रट गिस गा, त तोर माँ ह छोड़ाइस गा। हाँ। झन मार, हमर रहत ले ते मारबे। हाँ। तोल मारन देबो। हाँ। त एको घांव भगाहस नहीं हव इहाँ ले, इहाँ ले, गुजरा ले? भगा गे हंव। हाँ। भगा गे हंव। त लाभ मोला हाँ। मार ते मार। हाँ। मोला मुहूँ के बखनई ह मोर बर मार ए। हाँ। हाँ। अतिक में आन खर दिमाग के रहे हूँ। मुहूँ में बके नहीं। हाँ। एक आध घांव बक दे नहीं, हाँ। ओकरे बर भगा जाऊँ का। हाँ। हाँ, मोर बड़ गुस्सा लागे। हाँ। हाँ, मोला बखनई, बखनई मोर एक निशा हे। त लाय गिस नहीं बबा ह तोला? हाँ, लाय ल गिस। हाँ। लाय ल गिस त नी भेजों, कोई गलती नहीं हे मोर बेटी के। हाँ। अउ तेहा मारथस, का कथे, बखानथस, अइसे कहाय। हाँ। हव मत भेज, मैं शेर के बच्चा शेर रहूंगा किहिस गा। हाँ। तोर बबा हा। हाँ। त मोर पिताजी का किहिस? हाँ। शेर के बच्चा हा, शेर के बच्चा डमरुआ होथे जी, हाँ। डमरू। हाँ। त शेर के बच्चा शेर तोर माँ के पेट में समा गे का जी? हाँ। अइसे किहिस नी, हाँ, का? उही में फंस गे तोर बबा हा। हाँ। हाँ, फंस गे, हाँ। कुछ नी किहिस, हाँ। अउ आगे गुजरा। हाँ। हाँ। अब ते आयस ते नहीं आयस त दाई, उहाँ ले? कोन ले? यहाँ दू चार झन सियान मन ला हाँ। धर के लाने, ते के झन जाबे, हाँ। ते मैं नी जाऊँ बाबूजी, हाँ। दू चार झन सियान धर के ले जबे तब मैं जाऊँ। हाँ। मोर गलत बताही, हाँ। का गलत हे तेकर बर मोला मारिस अउ बकिस हे कहिके, हाँ। त दू चार झन सियान लानिस नी, अउ फैसला करिस। आज से बकबे निकालबे, हाँ। ते तो समाज से अलग राखबो किहिस। हाँ। इहाँ के मन, इहाँ के ऊँचो के सियान। हाँ, हाँ, ऊँचो के सियान मन, हाँ। हाँ। आज से ए लड़की ला ते नी चलाबे, मारबे अउ कुछ गाली गलौज देबे, हाँ। ते तो समाज से अलग राखबो, तोला नी राखन समाज में से किहिस नी। हाँ। ते बखत ले बके बखाने ला मारे पीटे ल छोड़ दिस। हाँ। अउ मंद दारू पिए त नी पिए बबा हा? वो समय समय में मिले। हाँ। अउ समय समय मिले कुछ माछ मछली। हाँ। अउ पकानी। हाँ। तब पिए, हमेशा नी पिए। हाँ। त नशा वशा के बारे में आज के जो हे तेला कुछ बता ना दाई कुछ। नशा के बारे में वो दिन ले, हाँ। वो तहूँ मन ला समझाहूँ बेटा, समझावत हूँ घलो। हाँ। ते नशा के बारे में बिल्कुल तुमन हा छोड़ देव, नशा पानी बिल्कुल छोड़ देव। हाँ। अउ नशाड़ी सन तुमन रेंगहू, हाँ। ते तहू मन नशाड़ी बनहू, अउ का कथे, अच्छा आदमी सन रेंगहू, अच्छा लड़का सन रेंगहू, हाँ। दोस्त करहू, ते अच्छा बनहू तुमन हा। हव, नशा वाले आदमी सन कभी मत रेंगना। हाँ। मैं तुमन समझावत। त वो तो अपन ऊपर होथे का दाई, करना नी करना नशा? नहीं, अपन ऊपर होथे। हाँ। त वो हर जोन नशा पिए हे ना, हाँ। तो ले, ले, एक निक लगा, एक निक लगा। हाँ। त तेहर आधा कप पीबे। हाँ। अउ ओकर बिहान दिन एक कप पीबे। हाँ। ओकर बिहान दिन एक पाव पीबे। हाँ। त तोर नशा बढ़ही नहीं। हाँ। ओ नशा बिल्कुल मत करना बेटा, मैं तुमन समझावत हूँ। अउ का कथे, कथे नहीं, बीड़ी पिए और गांजा पिए, हाँ। दारू पिए से क्या हुआ? हाँ। नशा के कोई मरम ना जाने तो नशाड़ी बने से क्या हुआ? हाँ। हैं? तो बेटा, मैं तुमन समझात हूँ, हाँ। अच्छा आदमी सन रेंगना हे, अच्छा आदमी सन घूमना हे, अउ जे बोलत हे तेकर सन बोलो, हाँ। अउ नी बोलत हे तेकर सन तुमन हा सिर नीचे करके नी बोलना हे। हाँ। अउ मैं तुमन समझा देत हूँ, मोर चौथापन आ गे हे। हाँ। अउ मोर बात ल मान जहू ना, हाँ। तुहर बन जाही, फिर बिगड़े नहीं। हाँ, सही बात। अउ माता पिता के हाँ, हाँ। बात ह बच्चा ल लगथे कथे। अउ माता पिता सराप दिही ना, वहू बच्चा ल लगही। अउ माता पिता आशीर्वाद दिही नी, वहू बच्चा ल लगही। त अतक पढ़े लिखे हस, त का सीखे हस दाई? पढ़ लिख के का सीखे हस ते ह? अब पढ़ लिख के उही दे, अब खेती किसानी में चल देंव बेटा, खेती किसानी करत हूँ, त उही दे थोड़ा बहुत आ जाथे। हाँ। हाँ, एक आध कन हावे याद ह। हाँ। ते ह तो रामायण गीता वीता घलो पढ़थस का? हाँ, पढ़ लेथों। ते एक आध ठन दोहा सुना दे या कुछ रामायण के कुछ एक आध ठन जो याद होही तोला, तेला। रामायण गीता के कोई दोहा छंद। हाँ, दोहा सुनाथे। ले, एक आध ठन सुरता कर। कहूँ कहूँ कराथे। हाँ। ये है। चित्रकूट की घाट में हाँ। भय संतन की भीड़। हाँ। भय संतन की भीड़। हाँ। तुलसीदास चंदन घिसे, हाँ। तिलक देत रघुबीर। हाँ। एकर अनुवाद हे, कर सकथस? एकर? हाँ। जब अभी भुलाए सही लागथे बेटा। हाँ। तो पढ़े लिखे वाले कहीं कुछ बात होही, सोना चांदी हे, किलोग्राम के कुछ, वो का कथे ओला, 1 किलो, 2 किलो वाले ले ना, बता ना कुछ, 1 किलो, 2 किलो। हाँ। हाँ, अउ किसी के निंदा चारी नहीं करना है भाई। हाँ। हव, अब नशा पान के बारे में बता दे हों। हाँ। फिर निंदा चारी घलो बिल्कुल नहीं करना। वो तो आदमी के स्वभाव है ना, स्वभाव है वो। हाँ। जब तक दूसरा के बारे में बात नहीं करही, तब तक अच्छा नहीं लगे ना। अच्छा कहाँ लगही अपन आप ला? वो एक स्वभाव है। निंदा करबे ना, किसी के निंदा करबे। ते कहाथस खुद, ते कहाथस, लेकिन ते भी करबे। हाँ, वो टाइम। कहा तो है के करबे। हाँ, हाँ। ते सबके निंदा जे जड़ करही, हाँ। ते चमगादुर होई अवतरही। हाँ। हैं? सबके निंदा करिए, निंदा के बात है। हाँ, हाँ। लेकिन तहूँ करथस, सब करथे, एक दूसरा के बारे में सब बात सबो करथे। करही। हाँ, हाँ। तो वो अब सोना चांदी के कहा गा, हाँ। बतावत हूँ, मोर एक कन के याद हे तेला। हाँ, सोना चांदी के का? हाँ, सोना चांदी के माप था लगा। हाँ, चल ले बता। 8 खसखस की 1 चावल, 8 चावल की 1 रत्ती, 8 रत्ती की 1 मसा, 12 मसा की 1 तोला, 5 तोला की 1 छटाक, 5 छटाक का 1 पंसेरी, 5 पंसेरी का 1 मन, 5 मन की 1 गौन होथे। किलोग्राम आथे त बता ना। किलोग्राम, हैं? किलोग्राम आथे त बता ना, किलोग्राम। हमर किलोग्राम ही हरे। सोना चांदी के नहीं है? हाँ, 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 सोना चांदी के। नहीं, 1 पाव, 2 पाव, 3 पाव वाले कहात हूँ। हाँ, एक दुकान में लेब जाथन नहीं। हाँ, हाँ। दे, आलू दे 1 पाव, 2 किलो, 2 पाव, आधा किलो, हाँ। ऐसे वाले कहात हूँ। हाँ। ले। तो 1 पाव पाव, 2 पाव आधा, 3 पाव पौन, 4 पाव 1, 5 पाव 1.25, 6 पाव 1.5, 7 पाव 1.75, 8 पाव 2, 9 पाव 2.25, 10 पाव 2.5, 11 पाव 2.75, 12 पाव 3, 13 पाव 3.25, 14 पाव 3.5, 15 पाव 3.75, 16 पाव 4, 17 पाव 4.25, 18 पाव 4, 19 पाव 4.75, 20 पाव 5। 20 पाव यानी 5। 5। 5 किलो। 5 किलो। हाँ। त अउ, अउ पालस, हाँ। सुरता करे लागही बेटा, सुरता कर करके सब ल बता डारहूँ। हाँ। हव, याद कर करके सब ल बता, सुरता कर करके। हाँ। त हिंदी के अलावा अउ कहीं अंग्रेजी नहीं पढ़े रहे तोर पढ़ाई हे में? हाँ, हाँ, पाँचवीं में रहा है अंग्रेजी ह। अउ ते चौथीच में रहे ना? हाँ, हाँ। चौथी तक पढ़े बस? हाँ, हाँ। अरे, पाँचवीं में जाए रहते त ABCD पढ़े रहते। हाँ। हाँ। हाँ, अंग्रेजी रही पाँचवीं में। हाँ। अंग्रेजी कहीं आथे त नहीं आए? वो ये आधा घलो आथे। हाँ? आधा घलो आथे, ओतका आधा आथे। अभी पौवा ल बताए ना, हाँ। ओतका आधा नहीं पूछा तेला बता ना। हाँ। अंग्रेजी, अंग्रेजी कथों? हाँ, हाँ, अंग्रेजी नहीं पढ़े हूँ। हैं? नहीं पढ़े हूँ अंग्रेजी। हिंदीच आथे पढ़े बर? हाँ, हिंदी आथे। तो वही आधा ल बता देत हूँ। हैं? आधा ल। आधा? हाँ, आधा के पहाड़ा? हाँ, आधा के पहाड़ा। ले त सुना त। आधाच के पहाड़ा ल सुना दे ले। 1 आधा आधा, 2 आधा 1, 3 आधा 1.5, 4 आधा 2, 5 आधा 2.5, 6 आधा 3, 7 आधा 3.5, 8 आधा 4, 9 आधा 4.5, 10 आधा 5, 11 आधा 5.5, 12 आधा 6, 13 आधा 6.5, 14 आधा 7, 15 आधा 7.5, 16 आधा 8, 17 आधा 8.5, 18 आधा 9, 19 आधा 9.5, 20 आधा 10। मैं तो भुला जाथों दाई, 1 आधा आधा, 2 आधा 1। अहू ल, अहू ल कहा तो नहीं? हाँ। तो लो पार, सुरता कर करके सबो ल बता डार। हाँ। हाँ। फिर वो धीरे से होही। हाँ। ऐसे लगातार अभी बतात हों ना, हाँ। तो लगातार बता नहीं सकों। ओ पार ला। अभी बताहूँ, तेकर ओ पार पौवा ल बताहूँ, तेकर ओ पार ला सबो ल बता डारहूँ, आधा बताहूँ, तेकर ओ पार सबो ल बता डारहूँ। अउ हाँ, सुरता करे लागही ओला। अउ दुकान वाले वो पन्नू दुकान में हिंदी के जो गणित रथे नी, तेमे घसेटे रथे, तेला पूरा जान डरथस दाई? हाँ। अरे, हाँ। कैलेंडर में रथे ना हिंदी के गणित। वो घसेटी वाला घलो जान डारथों। हाँ। जिही नी जानों तिही। फेर अंग्रेजी नी आय ना? हाँ, हाँ। एको कन। हाँ, वो कुछ के नी पढ़े हूँ। हाँ। पाँचवीं में रहिस हे। पाँचवीं में ना? हाँ। अउ अंग्रेजी के पहाड़ा ल ना, हाँ। सब बोला जाथे। हैं? अंग्रेजी के पहाड़ा ला, वो लिखाय रहे नी। हिंदी में लिखाय रथे ते हा। अउ वो A B C D हे। हाँ। हाँ। अउ देख के पूरा आ जाही। हाँ। देख के बता डारहूँ तोला। ये हरे, ये हरे, ये हरे, ये हरे कहिके। ले न त एक आध ठन दोहा अउ सुना ना दाई, दोहा वोहा गुरु उरु के बारे में, गुरु के बारे में, गुरु गोविंद, कबीर हे, काकरो तो दोहा वोहा याद होही। कबीर के, तुलसीदास के, तुलसीदास के एक आध ठन दोहा। दोहा। हाँ, दोहा। तुलसीदास जी रामायण लिखी, गंगा बहा दिया, भवसागर पार उतरने को एक नौका बना दिया। हो गे दाई। अउ कर ले, अउ बताओ। हाँ, ले बता ना, बोल। ये रामायण के बताऊँ, रामायण के ला। कबीर वबीर के दोहा, काकरो दोहा, वोहा कहीं पढ़े रहे हस? हाँ, कहाँचो घलो पढ़े होबे ते दोहा, वो याद होही ते बता। दोहा ला? बड़ दूरिहा ले बताऊँ का? बड़ दूरिहा ले बताऊँ? नहीं, अइसने दोहा दाई, अइसने वो। नहीं, मैं अइसने पढ़थों तेला। हाँ। ले तो बता, ले। ले। ज्यादा लंबा नहीं, एक कन ज्यादा लंबा नहीं। उठो बालकों, हाँ, ले। हुआ सबेरा, अब मत तू क्यों सोया है? चिड़िया चें चें मचा रही है, ले ले बच्चे नचा रही है। कांव कांव कौआ करती, देखो घर पर उड़ती फिरती, बहिन तुम्हारी झाड़ रही है, कूड़ा बाहिर काढ़ रही है। बाप तुम्हारा मुँह धोता है, कहता है तू क्यों सोता है? दरवाजे पर खड़ा भिखारी, मांग रहा माँ मुट्ठी लारी। आया जब वह नौकर चाकर, काम काज सब घर का कर कर। तुम भी प्यारे मुँह धो डालो, जल्दी हमें तुम पाठ सुनाओ। पाठ सुना कर लिख भी लेवो, लिख कर हमें दिखा भी देवो। जिसे कहूँगी उसे करोगे तो मैं अच्छे चीजें दूँगी। तालियां। कहाँ सीखे हस एला? एला? हाँ। मोर पाठ में रहिस हे। पाठ में रहिस हे? तब के याद हे ना? हाँ दाई, तोरो याददाश्त लाजवाब। त संगवारी हो, ये वीडियो कैसे लागिस हे मोला कमेंट करके जरूर बताहू, और वीडियो बने लागिस होही त ये वीडियो ला व्हाट्सएप में और फेसबुक में जरूर शेयर करहू संगवारी हो। और हमर यूट्यूब चैनल में आप मन नवा हो त ये यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब करके बेल आइकन ला जरूर दबा दहू, जेकर से मैं जब भी वीडियो डालहूँ नवा नवा वाला त आप मन ला नोटिफिकेशन सबसे पहले मिलही। त चलो संगवारी हो, अब मिलथन नेक्स्ट वीडियो पे, तब तक के लिए जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।